राम नाम सत्य है, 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 राम नाम सत्य। अरे रुको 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 कटे रुको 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 रुको। की बात छै? हटन हो की झमेला करना छो? तो केच को हो हमरा सनी कहने रोके छो हो। बस आपने सब हमरा एक सवाल का जवाब दे दिए। तोरा कोई टाइम थी सवाल जवाब करे के? हाँ यही घड़ी सवाल जवाब करे के समय छके। गजब आदमी जे भाई। देखिए इंसानियत के नाते हमरा यही घड़ी ई सब बात नहीं बोलना चाहिए, लेकिन हमरा तो बोले पड़ते कहने की बात पैसा के। हमरो सवाल यहाँ छे कि जे हिनी गुजरी गेलो छे इनको असली हकदार के छे? ओकरो एगो बेटी छे और शादी ब्याह भए गेलो छे, ओकरो बाद हम ही सब देखभाल करे। एकरो सारा संपत्ति के हकदार हम ही सब से की। अपने सब देखिए और बताइए कि साइन किनको छे? साइन तो हमरे बड़का बुक छे। चले छै ना। देखिए भगवान का लाख लाख शुक्र छे कि इनको साइन का पहचाने वाला मिली गेले। हमरा बताते हुए शर्म लागी रहल छे, लेकिन बात ये एहनो छे कि हमरा बोले ल पड़ते। देखिए अपना बड़े पापा ने हमरा 10 साल पहले 5 लाख रुपया उधार लेने रहे, अब हिनी तो गुजरी गेल। देखो हम ई ने कही रहलो छियै पैसा हमरा अभिये चाहिए, लेकिन यदि इनका आंख पड़ी जेते तो हमरो पैसा गेले, हमरो पैसा के जिम्मेदारी के लेते? देखिए इंसानियत के नाते हमरा ये वक्त ई सब बात नहीं बोलना चाहिए, लेकिन हमरा बात तो बोले पड़ते, कहने बात पैसा छे। इनको संपत्ति के असली हकदार तो अपने सब छे, तो अपने सब हमरो पैसा के जिम्मेदारी लेन लिए। अपने सब में से ये पैसा के ककरे एकटा के जिम्मेदारी लही पड़ते। एकदम सही सही बोले छे। ऐसा कैसा ले लेबे जिम्मेदारी हम एकरो कर्जा के? ए रख नीचे रख, दे दो धर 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 की बकवास धरो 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 धरो। या मर्डर करेगा अभी तक की फांसी हमरा लटकेबे? ओ बाबू हमें नहीं लेबे जिम्मेदारी, हमरा जो हमने जो फूटी कौड़ी है। आदमी छो केना केना बात करे छो? ओ भैया जल्दी करो, बहुत टाइम हो गए, रात हो जते, जल्दी चलो। हाँ भैया तनी साइज हो जा, लेट भए रहल छे। अपने के बड़ा आग दे के बहुत जल्दी छे हैं? हमरो पैसा की पहले जिम्मेदारी हमरा पैसा के लिए, तब अग्नि काज एकरो होते। बात पैसा के छे, कोई दिन कहलो एकरो संपत्ति के हकदार तो सब छको, आखिर कोई एक तो जिम्मेदारी लानी। अरे भाई हमारा सब मरी थोड़े गेलो छे, हमारा सब छेबे न कर लिए। अरे भाई साहब इतना जे बकबक करे छो मृत आत्मा के ठेस पहुंचते। तो सब यहाँ जा, निकलो जा यहाँ से। तो सब यहाँ से जा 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 भागो। हमरा तो नहीं लेना छे कर्जा, यहाँ झूठ बोले छे। देखो हमरा पैसा के पूरा हिसाब किताब हमरा सारा पेपर छे, हमरा पैसा के पूरा हिसाब किताबी पेपर में छे। हमरो पैसा के जिम्मेदारी ले लिए, नहीं तो हम पुलिस बुलाए बैठना। आग पैसा अगर आग पड़ी जेते तो हमरो पैसा डूबी जेते। हाँ बोले दोस्त नहीं एगो संपत्ति हकदार छो तो जिम्मेदारी को एगो ले ला, एकरा आग जाग दो। हम यो हो नहीं कहे कि हमरा अभी पैसा छै, जिम्मेदारी तो कोई ला, एकरो असली हकदार तो छो। देखो ए घड़ी में ई सब नहीं होना चाहिए। हाँ बाबा हमरा ये सवाल एंड जवाब नहीं करना चाहिए, लेकिन इनको संपत्ति के तो हकदार अपने सब छिए, तो इनको संपत्ति बेची हमरा देन दिए। ई गजब के लफड़ा लगेने जे तो। हमरा इज्जत का सवाल छे भाईजी। हमरा दलील नहीं करो, हमरा प्रतिष्ठा के सवाल छे। अपने सबके इज्जतो के सवाल छे आरो हमरा पैसा कोई सवाल नहीं। तो जा यहाँ से। हाँ, जा यहाँ, जा यहाँ से। चाचा तो के छको वैसा भी भगवान ने परेशान करके रखी ने छो, झमेला करे छो। बेटा तो के छको? हम उनको बेटी छी। देखो बेटा, तोरो बाबूजी बरसों पहले हमरा से 5 लाख रुपया उधार लेने छलो, आय धुनी गुजरी गेले। अगर इनका आग पड़ी जेते तो हमरो पैसा गेले, और इन्हीं सब उनको संपत्ति का अधिकार जता रहलो छे, तो वहाँ हम कहे छियै उनको संपत्ति बेचिए हमरा पैसा लौटाए दा। हमरा बतेते हुए भी शर्म लागे, लेकिन बात पैसा से हमरा बोले पड़ते। देखो बेटा, हम बाधो में आबि पैसा ले लेबे, लेकिन इनको संपत्ति के जे हकदार छे के असली वारिस छे के कोई तो एगो जिम्मेदारी ले लिए। देखो चचा, ओकरा बेटी भी हमही छिकिए, बेटा भी हमही छिकिए, ये जे कर्जा लेना है एकरा चुकता हमही। अच्छा बेटा, हमहू इंसान छिकिए, लेकिन ये सभी न कहिको कि हमरा इनका संपत्ति पर अधिकार। चचा इनको अर्थी उठा दिए, नहीं तो लोग कहते बेटा नहीं छला, बेटी ने तमाशा बना के रखी दिलके। अरे भैया, जब कहीं ना चाहिए नहीं आप लोग बेटी छिके इनको ले लेबै इनका पैसा। जब ये कई ठाए छौ तोरा कि पैसा हम दे देबै, ले लियो। हां ले लियो। चाहे एकरा ले गहना जेवर कहिना ने बेचल पड़े, हमरा सब चुकता कर दे, लेकिन अर्थी उठा दिए। देखो बेटा, हमहू एक इंसान छिए, इन्हीं सब ने इनको संपत्ति का अधिकार जतेलके, खेतों का अधिकार जतेलके, पूरा जायदाद का अधिकार जतेलके, और जब पैसा दे के बारी अले तो सब पीछे हटकी गेले। देखिए, इनको बेटी छिके, इन्हीं अपना पिता के कर्जा चुकावे लेली अपनो गहना जेवर सब बेची देते, त असली वारिस तो ई होले। देखो, अपने से हम हाथ जोड़ी के माफी मांगे। दरअसल हमरो इनका पास कोई कर्जा नहीं है, बल्कि तो बड़ा सज्जन पुरुष रहे, बड़ा भला आदमी रहे, हमरा इन्हीं बहुत मदद करना छले। बल्कि इनके जमा पूंजी हमरा पास वह तकरीबन 13 लाख रुपया जमा छले। देखो, आइ हमें कुछ छिए इनके बदौलत छिए, इन्हीं हमरा बहुत मदद करना रहे, तो और हिनी हमरा कहना रे यदि हमरा कुछ हो जाए तो हमरो असली वारिस के हमरा पैसा दे दियो। तो वही लेली हमरा ई परीक्षा लेल पड़ले अपना सबसे कि एकरो पैसा के असली हकदार के छे, असली वारिस के छे। देखिए, हमरा ई कहते हुए खुशी हो रहलो छे, इनको जमा पूंजी 13 लाख रुपया हमरा पास छे। देखिए, ई सब नाटक हमरा यही लेली करेल पड़ले। इतना भीड़ में हम केना पहचानतिए इनको असली हकदार के छे, असली वारिस के छे। देखो, ई बेटी अले सभी पीछू हटी गेले, इनको कर्जा के जिम्मा ई बेटी उठेल के, तो असली वारिस बेटी होले ने। भाइयों, हम फरोस अपना सबसे हाथ जोड़ी के माफी मांगे छिए, हम 13 लाख रुपया ई बेटी के हम दे रहलो छिए, लेकिन ई लालची लोगों के 1 रुपया हाथ नहीं लगना चाहिए। ये जिम्मेदारी अपना सब लिए बुझलिए। आई देखी के अरे के कहे छे हमरा बेटा नहीं होले, हमरा बेटा नहीं होले। अरे बेटी भी बेटा से कम छे की हैं? हमरा ये बेटी 13 लाख रुपया दे रहलो छी और अपने सबसे हाथ जोड़ के माफी मांगे छिए कि अपना से हमने किस्टन कर लिए। चलो भाई चलो, उठाबो उठाइए ना। हाँ हाँ उठाबो, हाँ उठाबो उठाबो। राम नाम सत्य है, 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 राम नाम सत्य हर को, राम नाम सत्य है, को जी हर को, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम को जी हर को। सुन लो विधाता तो गरीब के पुकार हो।